सभी श्रोतावां ने घणा न घणा राम राम सा। राम राम सा, राम राम सा। तो राव जी, आज आपां अकबर और बादशाह बीरबल री कहानी पर हां। अरे। तो राव जी, कांई हो के जी टाइम बादशाह कोई भी प्रश्न जवाब पूछतो नी। बीरबल तो है जो कांई के हाजिर जवाब आ देता। और बाने है जो कांई के जवाब अधर दे देवता नी। हम्मे, हम्मे। जणे कांई के बीरबल ने है जको बहुत सारो इनाम मिलतो और वाह वाह मिलती। वाह वाह लूटता। हाँ, आदमी ने इज्जत मिल जावे, वाह वाह मिल जावे, तारीफ है जावे नी। भाई। जणा इयां लागे के भाई लाखों करोड़ों रो धन आज कमाई लियो। भेळो कर लियो। हाँ, हगळो धन है जो आज ही भेळो करियो। हम्मे, हम्मे। क्योंकि राव जी, सबऊं बड़ी चीज आ ई है। अबे, अबे। आदमी कोई भी आशीर्वाद देवे ने कांई केवे, यशस्वी भव। वाह। और यश मिल जा नी। अरे, अरे। और आज अपने मारवाड़ में कई लुगायां केवे। हाँ। के भाई म्हारे कर्मां में तो जस लिख्योड़ो ही कोनी। है ही कोनी रेखा। हाँ, घणो ही भलो करां, पण कोई जस तो दे ही कोनी। वाह। जणा केवां राव जी, को जस लेवणो और जस देवणो बहुत ही दोरो है। दोरो करड़ो। क्योंकि जस लोग क्यों नी देवे? हम्मे। क्योंकि आदमी है जको कांई के आदमी हूँ जळे घणो। भाई, भाई देखता ही। हाँ, एक दूसरो ईर्ष्या बहुत करे। टांग खींचे नीची। अब बादशाह रे जको दरबार रे मायने चार महान पंडित बैठा। बरकरार। अने कांई के बीरबल इतनी जलन हेवती, इतनी जलन हेवती। बिल्कुल मैं। क्योंकि जको कोई भी बंदो समाज रो तरक्की करे नी। आगे नी। हाँ, जणे कांई के पड़ोसी ने रोज पहला आवे। आंगूड़ा पड़े। हाँ, पड़ोसी अगर सुखी वे, वाह। तो बाजू वालो पड़ोसी अपने आप दुखी है जावे। है जा, बीरे देखा देख। अब देखो सा, कोई बंदो कोई धंधो करो। वाह। अब ई टाइम कोई भी देख कर क्यो, अगर तू ई धंधा रे मायने पास नी हो तो। अब? वो देख न क्यो तो अगर मैं फेल है जाऊं, घाटो लाग जाए। बाबा। तो पड़ोसी सुखी। अरे। और धंधो चाल जाए तो मैं सुखी। सुखी। हाँ भाई, कोई न कोई तो ई धंधा में राजी वे ही। हेवेला। आदमी कांई के सकारात्मक सोचे। हाँ। जणा केवे के भाई अगर धंधो घाटो जाए बाबा। तो म्हारा पड़ोसी तो राजी वे ही। हाँ, वे तो यही। हाँ, और नी तो कीं कोनी। अब? ए जको मन में विचार करियो कि बीरबल है जको अपणे समाज रो है। बाबा। और आपां ने ठा है कि इतो कोई ज्योतिष अंक विद्या रो जानकार नी है। कोनी। और इने कोई आवे नी, कीं जावे नी। जाणे कोनी। फिर भी है जको इनाम रोज लेवे। डेली ली जावे। और आपां ने है जको बादशाह कदी कीं इनाम देवे कोनी। देवे ही कोनी। रोज रोज आवे, आपरा खाली हाथ जावे और रोज बैठा हाथ मसले। रगड़े। हाँ, रगड़े और कणे गुद्दी कुचरे। वाह, वाह, नी मिले जणे। हाँ, कांई के जो रोज रोज है जको कांई के बादशाह रा कान भरे। हिकावे। हाँ, हिकावण वाला राव जी बहुत ही खतरनाक हुया करे। हाँ, हाँ, कान भर दे। और एड़ा दो चार बंदा हर समाज रे मायने मिलिया करे। लादे। हाँ, क्योंकि आपां कई आपां बोलिया करां नी। अबे। के भाई फलाणो आदमी तो नारद है। हाँ, हाँ, नारद मुनि। तो हर 50-100 आदमी जो ग्रुप हुवे नी। वाह। और बीरे मायने आपने एक दो आदमी नारद मिली। मिले। अबे आणी नी तो कोई फीस है, नी कोई आणी पगार है। बाबा। आणी पगार कांई है राव जी? हमें। थाने पतो है? वाह। अबे जको अपणे समाज रे मायने हुया करे नी। हमें, हमें। आणी है एक बीड़ी और एक कप चाय। चाय। हाँ, अब बात जची गी? हाँ, सही में। हाँ, समझ में आयगी नी? हवे, हवे। जठे आने एक कप चाय पिला दे और बीड़ी पिला दे नी। झूठ बोल दे। जणे है जको कांई के कान भरणा हरू कर। हाँ, बांका। हाँ, अठी वठी चुगलियां करे। बाबा। बाने है जो कांई के कोई री भी तरक्की हावे कोनी। हाँ, कोनी हावे। तो राव जी ने को है तो देखो परापरी रा लेख है। हाँ, योड़ा। अब बादशाह है जको या ठाकर या राजा या वे कानां रा काचा। काचा। ए देख न क्यो सा बादशाह। अबे। आप है जको बीरबल ने सवाल जवाब पूछो। हाँ, का प्रश्न। और कदी है जको म्हाने भी पूछो कोनी। हाँ, तो मैं बतावां। हाँ, बतावां क्यों कोनी, मैं ही बतावां। अबे। और म्हाण में ही अक्कल घणी है। हाँ, ज्यादा ही ज्यादा। हाँ, म्हां तो आज वो कांई के फाटा। अक्कल हूँ। इतो म्हाण मायने कांई के ज्ञान भरियोड़ो है। अणूतो ही। हाँ, ज्ञान तो पड़ियो हिलोळा खावे। खावे, बारे आवे। बारे आवे बेटो, माडा नी। ऊब के। जणो बादशाह देख कर क्यो ठीक है। हाँ। रोज रोज थे केवो हो। बाबा। तो अब है जको आपने है जको कांई के काले है नी। वाह। आप है जको दरबार में आ जाजो। पधारजो। और काले है जको आपरो नंबर है। लगावां। हाँ, आपने जको प्रश्न है, जवाब है, पूछां। पूछां। और जो उचित इनाम बीरबल ने देवां। हाँ, वो थाने। वो है जको थाने देवां, म्हारे तो कांई के सब बराबर है। हाँ, सगळा ही समान। हाँ, किने कम देवां, किने ज्यादा देवां। हाँ, वो कम रो सवाल कोनी। हाँ, बा सवाल है कोनी। हाँ बे। हवे राव जी, ये चारों ही पंडित दूसरे दिन राजी हुया है। कठी। हाँ, क्यों पूछो बातां। भाई रे भाई। अब वो जणे के मैं होशियार ज्यादा हूँ, वो देख के मैं होशियार ज्यादा हूँ। आपस में हुया। हाँ, देख के भाईड़ा भाई होशियार तो आपां बराबर ही हां। हाँ। और कोई भी आपणे जो भी इनाम आए नी, आज कर लेवां। भाई जवाब चाहे भले कोई दो। वाह। पण कांई के भाई हिस्सेदारी है जको कांई के बराबर भाई। चार हिस्सा। हाँ, नी कोई कम और नी कोई ज्यादा। ज्यादा। जण बादशाह देखर, नी, चारूं देखर कियो भाई ठीक है। हमें, हमें। हवे राव जी, अण चारां रे बीच रे मायने एक ओ फैसलो हैगो। कर लियो। के भाई कोई भी आपां इनाम लेवां नी। हमें। बीरे जो कांई की हिस्सेदारी बराबर रहनी चाहिए। हाँ, पक्की। देखन कियो सा ठीक है। अब। अबे राव जी ने कोई यां करता करता सुबह दिन तो उगणो ही हो। हाँ, पो फाटी है। और अबे आपरा चारों ही जा और बादशाह रे दरबार में हाजिर हुया। सभा में बैठा है। हाँ, रोज तो कांई के टाइम वेते जणा जावता। टाइम हूँ। और आज इनाम रे भूखा, बा एक खुशी, एक बा लालचाई। बा अलग ही लहर। हाँ, मन है जको जीव है जो लोभी घणो या। लोभीड़ो। क्या नी, मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर। चोर। मन रे मते नी चालणो, पलक पलक मन और। और एवे। अबे उड़े जा और बादशाह ने कियो, लो बादशाह सलामत। हाँ। और अबे है जको लो आप है जको वो प्रश्न है जको पूछो। पूछो म्हाने। जण बादशाह देख कर कियो भाई एड़ी बात है। अबे। और अबार तो हाल तो दरबार लागो है। हाँ, जुड़ण दो पूरो। हाँ, पूरो दरबार जुड़ जाए, जो भी पहला फरमाइश है। बाणी करां पूरी। हाँ, बे जको कोई दुख दर्द आपरो लाया है। अबे, अबे। एन प्रश्न पूछा क्यों कोनी, प्रश्न पूछां सा। ओ, ये नहीं। हाँ, कई प्रश्न आवे, कई नहीं आवे। अबे, अबे। कई तो दिमाग रे मायने कोई उपजनो चाहिए। वाह। इयां तो अबे क्या पूछे? अबे, अबे। देख कर बोलियो, जचे तो कोई पूछ लो। हाँ, पूछणो कांई। हाँ, इमें पूछणो कांई है? कोई पूछो। कोई पूछो, म्हां तो हाथों हाथ उत्तर देवां। देवां, चार हां। हाँ, चार हां। वाह। अब बादशाह मन में विचार करियो के बंदा इयां तो माने कोनी। हाँ, पूछो। अर आने जो अबे पूछणो ही पड़ी। हाँ, जणे माने। हाँ, जणे जे माने। अबे। जण बादशाह देख कर कियो भाई, ई दुनिया रे मायने हमें। सबसे बड़ी चीज क्या होती है? हाँ। अबे राव जी, इतो कियो है। चारां ने। हाँ, और अबे आणा आज मुंडा ढीला ही है। पड़ी रापा ढीली। रापा ढीली पड़ी है। अबे। और देख इण कियो अबे करां तो कांई केवां। हाँ, एकदम कांई बतावां। एकदम अबे कांई बतावां। बा लेवो मोहलत। भाई पहाड़ एक, पर्वत एक, समुद्र एक, नदी एक, नाला है। बाबा। कई दीप है धरती माथे। हाँ, अलग अलग। कई गुफावां है। कई दरा है, कई कंदरा है। हमें। अभी परती रो कोई छेह है न कोई पार है। पार है। और आपां जो है जो इतनी जगह कठी घूम्योड़ा हां कोनी। हाँ, कम ही गियोड़ा। हाँ, कम ही गियोड़ा। अबे, अबे। जण देख कर कियो कांई करां। अरे। जण कियो करां कांई, बादशाह कियो लो भाई जवाब दो फटाफट। हाँ, बस उत्तर दो। हाँ, और बैठा टाइम माथे महीने रे महीने पेमेंट मिलतो। हाँ, दुख लियो हाथे। हाँ, अबे जो कहे लो सवाल पूछो, लो एक जवाब पूछियो हूँ। बताईजे नी थानूं। हाँ, टेम माथे रो जवाब बताई दो, बाकी और भी तो म्हारे कई काम है। हाँ, घणा ही काम म्हारे तो। हाँ, कोई थाणे वास्ते फ्री थोड़ी बैठो हूँ। हमें, हमें। हाँ, नीतर देख लो, आ घाणी पड़ी है तैयार। चीकणी चट। हाँ, कई दिन हुया है, घाणी नाल कोई भोग चढ़ियो कोनी। वाह, वाह। हाँ, ज्यूं नारियल मांगे न देवता। जी हाँ। जी हाँ, घाणी है जको कांई के भोग मांगे। अबे। जण राव जी अब चारूं है जको केवे तो कांई केवे और करे तो भी कांई करे। के करे उपाय? कह नी छाली पकड़ियो नार नेर, जे छोड़े तो खाए। खावे। जणे देखन चारां री छाती है जको नीचे बैठ गई। बैठ गई एकदम। और शरीर रे मायने कांपणी बढ़ गई है। वाह, वाह, वाह। और थर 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 है धूजण लागा है। कांपे। अबे कंप कंप एड़ी बड़ी राव जी ने क्यों पूछो बातां। अरे, अरे। और देखन बादशाह ने कियो, बादशाह सलामत। वाह। और आपने जो हाथ जोड़ और अरदास करां। हाँ, विनती है। और आ विनती है। आपूं। और म्हाने कि 24 घंटा रो, 12 घड़ी रो समय दे दो। समय तो देवो। जण बादशाह देख करके भाई दरबार तो बार बर्खास्त है जाई। हाँ, नहीं तो ही। एक काम करो, अब काले जी टाइम पाछो दरबार लागे नी। हवे। ओ ई समय, आ ई घड़ी और आ ई बेला पुळ है। आ ई टाइम है। हाँ, थाने मोरत अनुसार देख्या जो। वाह, वाह। हाँ, तो बी मोरत है जो घाणे में पिला दे। वाह। अगर जवाब नी दियो तो। हाँ, तो ही। और जवाब अगर दे दियो नी। हाँ, तो मौज है। तो मौज है। आओ, देवां इनाम। अबे राव जी है जको आपरे चारूं बूटू दरबार बर्खास्त हुयो है। है, गया ठीठी। और अबे आपरे धोतिया लांगा लियोड़ी हाथ में। है, वाह। और कोई लुगायां लड़े नी। हाँ। जणा आपस रे मायने कांई केवे के लांगा लिराई देऊं। ए, जणा ही। हाँ, म्हारी या कई दिन लांगा लेवण आळी समझ में आई कोनी। हमें, हमें। हाँ, पूछो ताछो करे जणा के लांगा लिरावणो मतलब या करे के भाई दौड़नो फिरनो। है, हाथ में लिया। हाँ, कणे बुड़ने जाओ, कणे अड़ने जाओ, कणे बी साहब कने जाओ। वाह, वाह, वाह। जमानतां कराता फिरो। फिरो। सरपंचां ने हाथ जोड़ो, कणे किन्नी जोड़ो। है, बीजो फिरो। हाँ, बीने क्या करे कि भाई लांगा लिराई दे। लिराई दां हाथ में। अबे राव जी ने कोई आपरे हाथ में धोतिया आळी बा लांग वे। हाँ। अब वो पल्ला लियोड़ा ऊंचा। वाह, वाह। और किन्नी पूछे भाई सब मोटी कांई वे? वाह। कोई के बागड़ वे, कोई के जरख वे, कोई के हाथी वे। अलग अलग बतावे। हाँ, कोई के जाज वे। भाई। अबे राव जी, पण सॉलिड उत्तर है जको कीं मिलियो कोनी। मिलियो कोनी। अब बीरबल मन में, चारों ही मन में विचार करियो। बाबा। क्यों रे बेटी रे बाबा, करां तो कांई करां? उपाय के? हाँ, अगर आपां ने जवाब नी मिलियो आज। हाँ, तो चारां ने मारी। तो चारां ने कल बादशाह जको घाणे में घाल पिला दे। ओ, जणे ही। ए जको रात रे 8-9 तो बजी जर तक तो इंतजार करियो। करियो, बाट जोई। हाँ, क्या भाई कोई न कोई आपां ने सलाह देवे, कोई न कोई उत्तर देवे। हाँ, मिल जावे कठे। पण राव जी आने कठे भी कोई उत्तर नी मिलियो। मिलियो कोनी। जणा ए कांई करियो कि अबे कठे हालां? हाँ, मैं। हालो भाई, सीधा अबे बीरबल कने हालां। हाँ, वो दे। हाँ, बीरबल जवाब देवे तो देवे। हाँ, नी तो कठे कोनी मिले। और राव जी इनको रोटी जीमी नी, कोई टुकड़ो जीमियो नी। ए, भूखे ही। अबे चारूं ए जको कांई के सीधा गया है बीरबल रे कने। ए, बठे। हाँ, सीधा बठे गया है। भाई, भाई। और जाई रो और बीरबल रो आडो खटखटायो है। खड़खड़ायो। बीरबल, ओ बीरबल, बीरबल, ओ बीरबल। आडो खोलो। अबे राव जी ने को बीरबल जाग्या है। वाह। और देखन बोलिया, भाई, कांई बात है? हाँ, रात री टाइम में। जणा देख कर बोलिया बीरबल। बात आ ई है कि आ जो अक्कल होती है। हाँ। नी, अक्कल कांई, सबसे बड़ी चीज क्या होती है? क्या होती है? तो बीरबल देख कर कियो, भाई, प्रश्न रो उत्तर जरूर देवां आपने। हाँ, मिली। पण कांई के कोई भी प्रश्न रो उत्तर देवां नी। हाँ, मैं। जणा बीरो कांई के खर्चो लाग्या करे। हाँ, इयां थोड़ी मिले। हाँ, इयां है जको मिले कोनी। वाह। ए देखन कियो बीरबल, कांई खर्चो लागी? वाह, वाह, वाह। कियो भाई, खर्चो है, एड़ी बात है। हमें। कि इरो लागी खर्चो 1000 रुपयो। ए, कलदार। हाँ, 1000 रुपयो लागी। अरे। और बीरे वास्ते जको एक मने कोई टूणो रचनो पड़ी। हाँ, जणी मिले। हाँ, जणी तो उत्तर मिले। वाह। और नी है जको उत्तर मिले कोई नहीं। देखन कियो बीरबल, कांई टूणो करनो पड़ी? अबे, अबे। कियो भाई, टूणो ओ ई है। अबे। के एक बढ़िया है जको लेर आवणी है पालकी। हाँ। जियां लेडीज ने ब्याह हुवे लड़की रो, जणा डोली में बिठावे कि नी बिठावे? हाँ, बिठावे करे। बी हिसाब री एक पालकी लेर आणी है। अबे। अब बी पालकी लेर आ और बी पालकी रे मायने मने बिठावणो। मावे। हाँ, बी पालकी रे मायने मैं बैठूं। आओ उधर। और पछे जको बा पालकी है नी। बा। आगू एक आदमी पकड़ी रे, एक आदमी पकड़ी लारूं। हाँ, चार जणा। दो, एक एक जणो पकड़ी मतलब। हाँ, एक एक पकड़े तो दो हुवे। हाँ, और एक आदमी है जको ले मारो होको हाथ में। ए, हे, डुड़का करे होको। हाँ, चटाई है, बे लेणा पड़ी। दरी हरी हाथ है। हाँ। अबे। और लास्ट में जको एक बंदो बचे नी। हवे। बिने जो है मारा जको लपाक लिखतर है नी जूता। हाँ, जूतियां। ए जो कांई के माथा माथे ऊंचनी पड़ी। हाँ, लिया, लिया। और पछे जको आडे बाजार, ऊबे बाजार है, सीधा बेगो आजो बादशाह रो दरबार। दरबार बठे हालनो है। हाँ, बठे चालनो है। वाह। अगर ओ ई खेल री अगर आपां रचना नी करां नी, हम। तो ए जो कांई के बादशाह ने जवाब दिरीजे को। हाँ, बस मिले कियां? हाँ, मिले कियां? हाँ, उत्तर। जणा ए अगले ए जको राव जी आपस रे मायने केवण लागा। सलाह मशवरा करिया। के भाई 1000 रुपयो तो देवणो हो रो है। कलदार। चलो कोई बात नी भाई, पालकी जको दो जणा ऊंच लेवां। हाँ, बस ऊंचाई लेवां, कीं कोनी। अबे जको जूता कुण ऊंचाई? हाँ, ओ करो फैसलो। अब सोवन महाराज कहे भाई, मैं तो को ऊंचे नी। हमें। और मोहन महाराज कहे भाई, मैं क्यों ऊंचूं, म्हारी मार्केट में इज्जत कित्ती है। हाँ, हगळी हगळी। अबार करोड़पति सेठ हस्तीमल जी हा। हाँ। अर बांणी बेटी रो ब्याव हुयो जणा मने बुलायो। हाँ, जणी बठे। हाँ, बठे बुलायो और कित्तो मान सम्मान और इज्जत देवे। ए हे, आगे बुलाओ मने। हाँ, कोई भी नगर रे मायने बड़ो बड़ो सेठ साहूकार वे नी। हवे। पहला है जको मने बुलाया करे होम हवन वास्ते। ए हे, पहले न्यूतो दे। हाँ, और कठे भी जावां नगर रे मायने तो आपणी इज्जत है। शोभा है। जिते न दूजोड़ा महाराज देख, रामेश्वर महाराज देख, इनके वठे म्हाणी कोई धूड़ थोड़ी उड़ी उड़ी है। हे, मैं कम कोनी हां। हाँ, कठे भी रावळा में ठाकरां रे कठे भी ब्याव है। हाँ, मैं ही जावां। हाँ, कोई भी काम पड़े ठाकर साहब म्हाने बुलावे। पहली। तीजोड़ो देख कर कयो 24 गांव रो चौधरी है नी। हाँ। हाँ, जकां रे नीत ऊठ म्हारो बैठणो बठे ई है। ए हे, बांण भेळो। हाँ, मने है जको बड़ा बड़ा चौधरी, बड़ा बड़ा किसान आदमी वे। वे बुलावे। और बड़ा बड़ा प्रधान जागीरदार वे म्हाने बुलावे। ए, मैं कम नी हूँ। चौथोड़ो देख न बोले जणे, यूं तो धूड़ म्हारी को उड़ी उड़ी नी। हाँ, काठी मैं को उड़े ही नी। हाँ, थांण पीछे कीं म्हारी मार्केट में इज्जत ज्यादा है। हाँ, बाजार में। हाँ, कठे भी मोरत देखणो है। ए, चौकड़ियो मैं ही देखां। हाँ, कोई भी टाबर रो नामकरण करणो है। मैं ही देखां। हाँ, मैं ही देखां। हमें। अबे राव जी कांई के आपस रे मायने तू तू मैं मैं हैगी। इवी चारां में। बो कहे के भाई तन्ने धन भायो। हाँ, लोभी। दूजोड़ो कहे के मने कियां भायो, तने ही भायो। हाँ, भाई, तू कोई नेरो। अबे चारूं ही आपस रे मायने मांड दी कुश्ती। भाई, भाई, भाई। अबे कबड्डी मांडे ज्यूं कबड्डी मांडी है। टेणो मांड्यो। हाँ, लड़ीजणा हारू हैगा। बाबा। अब बीरबल ने ठा पड़ी के मामलो अबे घणो डेंजर हो जाए। अबे। अब है तो रहेगा चार। हाँ। अब हमें आ ई ठा पड़े कोनी के कुण किणूं लड़ी। हाँ, अबे। ए तो आपस रे मायने चारूं आणा अणनु अणने, अणनु अणने ग्रुप बणबो करी। हाँ। अब आपण छोड़ावणा भारी पड़ जाए, आपां रहेगा एक। एकेला। और बीच रे मायने एको जिण भातो आ जाए। वाह। और आज एको जिण भातो कीकर आयो, ठा है थाने? हमें, हमें। ओ कणे बतावां। वाह, कहिजो राव सा कणे। हाँ, अबे जो कयो के आपस रे मायने लड़ीजी। भाई। अर जे सुबह पाड़ोसी देख न पूछी बीरबल राते काणो रोळो मांडो। हाँ, रोळो कां को? अर बेटी रे बाप, म्हां तो थाने शरीफ गिणिया। हाँ। और इयां कियां रोळा कराओ? करवाड़ो। अर जे लो रोळा करो, लड़ाया करो तो दिन घणो ही पड़्यो बेटी रा बाप। हाँ, रात ने कांई कराओ? हाँ, दिन रा लड़ो करो तो छोड़ावां ही होरा। हाँ, आपरान। अर आधी रात रा लड़ो रे मेहमान कुण आ कांई हो? हमें। अब बीरबल देख कर कयो, एक काम करो। भाई। पहले आ जको थे थाणे गवाड़ में जाओ रा। जाता रो। अठे म्हारे घरे भाई थाने लड़नो कुण कियो है? अधिकार कोनी अठे। थाने उत्तर नी चाहिए तो कोई जरूरी कोनी। हाँ, जाता रो घरां। आप आपरे घरे जाता रो, आगे बीच में मैदान घणो ही पड़ियो है। ताल है। चाहे भली कबड्डी मांडजो, चाहे भली कुश्ती लड़जो। की करो भली? हाँ, भली मल्ल युद्ध करजो। अबे। थाने कोई भी बठे रोकणियो कोनी। अरे, कोई आडो नी फिरे। पहला थे जको चारूं ही जा। कुश्ती आ जाओ। अर फैसलो कर लो। हाँ, कुण ऊंचावे? हाँ भाई, कुश्ती करो तो चाहे कबड्डी करो तो। वाह, पेणो मांडो। हाँ भाई, जूता किने ऊंचणा है, किने ले जावणा है। वाह, वाह। अब ई टाइम राव जी है चारूं ही बठूं निकलिया है। ए हे, भी रिया है। आपस रे मायने एक दूजे पर बोले ही नी। ए हे, गूंगा गूंगा बे। अब एडी गाडिया रीस रे मायने आयोड़ी है पूरी। तरमजाल। हाँ, शरीर हुयोड़ा लाल चुट हुयोड़ा है। भाई, भाई, रीस में। अरे आंख्यां रे मायनूं 52 भैरू खेले। खेले भैरू बाबो। अबे आपरे घरे गया है। हवे। और वो आपरे घर में बड़गो, वो आपरे घर में बड़गो। हाँ, अलग अलग। ए घरआळा देख कर कयो कि रोटी वोटी जीमी कोनी, करो कांई हो? हाँ, रोटी तो खा लो। ए देख कर कयो माथो मत खा। हवे। हाँ, रोटी जीमी ज गया अबे। हाँ, जीम पछी। हाँ, पछी जीम अबे। हाँ। अबे राव जी, अबे आने नींद आवे कोनी। हाँ, आवे क्यों? अबे एक तो रीस आवे, एक तो तुरंत रो समय हुया करे। एवे। बी टाइम तो भचीड़ बोले जको बोल जावे। हाँ। और हागी बा आध घंटा बाद रे मायने कहा के ले अबे बिने ठोक। हाँ। तो बिनूं नी ठोकीजे राव जी। कोनी ठोकीजे? क्योंकि वो समय वो परिवर्तन है जा। अबे। और वा रीस है जकी ठंडी पड़ जा। बुझ जा। हाँ, रीस बुझ जावे। आओ बाद में। हाँ, वो टाइम तो वो एक काल वापरियोड़ो है। बिल्कुल। अबे आपरे चारां री बा रीस ठंडी पड़ी है। ए हे हे, संतुष्ट हुया है। और अणनु सुबह री 5, 4:30 रो बजी और टाइम हुयो है। हैगी। अरे मन में विचार करियो, ले जीवड़ा दिन तो उगो। ए, सूरज उग गया बे। हाँ बेटी, मौत तो आई बेटी। 10 बजिया। हाँ, घोड़े चढ़ियोड़ी। भाई, भाई, उबोड़ी। अबे राव जी ये चारूं आप आपरे घर मूं बारे निकलिया। हाँ, निकला इनान करन। अड़ नूं मोहन महाराज आया, अड़ नूं सोहन महाराज आया। है, हगले हगला। बाने किन्ने हिनान याद आवे। वाह, वाह, है ज्यूं बे। हाँ, मुंडे बळ धोया कोनी। है, कुल याद करिया। हाँ, मौत आवे जणा नखरा नी वे राव जी। हाँ, हाँ, वाह। कोई हिनान वे, कोई हम पड़ा वे। अब, अब। अबे राव जी ने को आपरा चारूं एक पाछा चबूतरा माथे भेळा हुया। है, एक जगह। एन एक जणो हाथ जोड़ कियो रे बेटी रा बाप, म्हारे नैना टाबर है। हाँ, छोटा छोटा। दूजोड़ो देख न कियो म्हारे किया मोटा घणा है। हाँ, हाँ, वे गीक लिया। हाँ, तीजोड़ो देख न कियो म्हारो तो हाल ब्याह हुयो है। हाँ, वे उण माथे है तो। हाँ, चौथोड़ो देख न कियो म्हारो तो हाल कीं को हुयो नी। हाँ, है ज्यूं हूँ अजे। हाँ, थे संसारिक दुनिया देखी तो हो। हाँ, अच्छी ज्यूं। हाँ, वो तो म्हां तो हाल दिल्ली आळ लाडू चाख्यो हाँ कोनी। अबे, अबे। और बेटी रा बाप, कंवारो पितर है हूँ। वाह। और एक तो ब्याह है जातो, टाबर टूबर है जाता। वाह, वाह। आ तो एक मन मूं निकलती लुगाई आली तो। हाँ, जणी। हाँ, म्हारे तो आ ई मन मूं हाल निकली कोई नहीं। जणे चारूं देख न कियो यूं है। अबे, अबे। कि समझदारी हूँ काम लेवां तो बढ़िया को रहे ही नी। हाँ, ठीक रही आगे वास्ते। हाँ, खाली लड़ना, झगड़ना, बोलना तो कीं वे कोनी। हाँ, लड़ लड़ मर जावां। हाँ, कांई के थोड़ी एक समझदारी हूँ काम लां। ए, है वो संतुष्ट। हाँ, है वो संतुष्ट। अबे। जण देख कियो कांई करे बोलो। हाँ, फरमाओ। कियो देखो, अब दिन रो उगाळो है। यार, एक जणो है जको आपां हालां जको पहला तो खाती जी ने कह दां। हाँ, पालकी रो। जणा कियो रे पालकी तो घड़ी घड़ाई लिया, बालने घड़ावां नहीं, केने इत्ता पया मांगां। हाँ, घड़ी घड़ी लावां। हाँ, 5-10 रुपया दे देवां किराया आळा। हाँ, के वे दे दे। हाँ, ये नहीं है तो आपां तो पंडित ही मांग लावां। आओ, दे दे अपन तो। हाँ, अपन तो यही दे दे ही। हाँ, अरे। पहला ई समस्या रो समाधान करो कि जूता कुण ऊंची। हाँ, पगरखियां। अबे राव जी, ये चारूं ही चार पर्ची लिखी है। है, एक जगह। और चारूं ये जो भाई पर्चियां पहला देखी। वाह। और देख कर कियो भाई, आ पर्ची है जको आपां ई लोटा रे मांय न्हेकां। आए घालो। और कोई नैना टाबर एक कनूं पर्ची कढां बारे। हाँ, वाह। और पढ़ाई देवां, जकरो नाम आए नी। हाँ, वो ऊंचा आई। बिने है जको एक हजार भातो आई। अबे, अबे। अबे राव जी ने को है आपरे चारूं है जको पर्ची लिखूरी। नाम लिखिया अलग अलग। हाँ, सबां रा नाम लिखिया है। चारां का ही। और चारां रा नाम लिखूरा और बी लोटा रे मायने रखी है। घाली है पर्चियां। अब बारी बारी में जको आपरे बी पर्ची ने ली है। ए, ऊंची नीची करी है। अबे आपरी ऊंची नीची करूरी। अबे। और राव जी ने को आपरे एक नैनो कोई टाबर हो। हाँ, बुलायो। और बिने बुलान देख न कियो ले भाई पर्ची काढ बारे। हाँ, ये काढ दे। अब वो नैनो बच्चो बारे काढी है। अबे, अबे। और सोहन महाराज रो नाम आई गयो। सोहन महाराज देख कर कियो बेटो सनी लागा ने 7.5 साल ही है। है बेटो, अब अपनो नाम खुलियो। हाँ, अबे वो जातो करतो है नी। हमें। अब माथा रे मायने आन विराजमान हुयो है। हे, पूंछ री फटकारो दियो। हाँ, अब वो फटकारो दियो है। अबे। चलो कोई बात नहीं, अब है जो दिखी जाए। आगे रे आगे। हाँ। ऊंचणी तो पाड़ी अब। हाँ, ऊंचणी तो पाड़ी। अब। अब देख न कियो ले जीवड़ा। हमें, हमें। अबे राव जी ने को आपरे मोहन महाराज हगळा भी रिया हाथे सोहन महाराज। हाँ, सागे सागे। रामेश्वर महाराज, जुगल महाराज। भाई, भाई, भाई। आ उठे आपरे आगे जावे। हमें। और अण नूं कांई हुयो है। हमें जी। ओ बीरबल तो आपरे राजी होई जो। हाँ, होई। अब आपरे ला बी पालकी रे मायने बैठा है। वाह। अब पालकी रे मायने बैठा, एक जणो आपरे बा दरी चादर ले ली। ले ली सागे। और वे सोहन महाराज आपरे जूता ऊंच लिया। हमें। अबे राव जी ने को आपरे अबे मार्केट रे मायनूं निकलिया है। भाई, भाई। अबे निकलता निकलता जिवें आगे गया है। अबे। और वो बादशाह है जको तोतक देखियो रचियोड़ो। अड़ंगो। और बादशाह देख कर कियो रे भाई, ओ कांई मामलो है? हाँ, यूं। अरे देख न कियो बादशाह सलामत। हाँ। जको आप म्हाने कियो नी। अबे, अबे। और बीरे वास्ते वो तोतक म्हाने रचणो पड़ियो। पड़ियो। कियो कीकर भाई? अबे। कियो सा, ओ नो जको आप जवाब पूछ्यो नी। अबे। बीरो उत्तर है जको आपने बीरबल जी देई। देई, पालकी में बैठा जका। हाँ, पालकी में बैठा जको। अबे। जण देख कियो चलो कोई बात नहीं, म्हाने तो उत्तर ऊं मतलब है। हाँ, दूजो करणो के? जण देख न कियो बोल भाई बीरबल। अबे। और कांई उत्तर है? हमें, हमें। जण देख कियो बादशाह सलामत। अरे। आपरे प्रश्न रो उत्तर वही है। हाँ। कि सबऊं बड़ी चीज या करे आदमी रे गरज। हाँ, गरज बावळी। हाँ, गरज बावळी है। हेवे। रे। क्या नी के मतलब री मनवार बे निवत जिमावे चूरमा। चूरमा। वे मतलब री मनवार वे राब नी पावे राज। ए, पाणी को पावे नी। हाँ, गरज हती जद मीठी मीठी बोलती। हाँ, पेट में बड़े। हाँ, पेट रे मायने बड़े और मनवारां कर कर बढ़िया चूरमा जिमावे। अबे, अबे। और घरे लार घी दूणो ही घाले। घाले गिलोड़ी हूँ। हाँ, गिलोड़ी हूँ। बाबा। तो बे दिन है जको राव जी अबे चुनाव में आवण आला है। ए, मिनो रियो है। ए, देख जो बढ़िया शरीफ बण्योड़ा, हाथ जोड़्योड़ा, टोपियां लगायोड़ा। ए, निवणकारी। हाँ, ए जाण दुनिया रा सबूं सरापत ए ज है। ए, हुदा खड़ा के। अर बोली में बाणो मिठास देख जो। वाह, वाह, भाषण दे। अर कोई समस्या बताई दे जो बंदा ना तो देज कोनी। ए, ले ली पर्ची खने। हाँ, के बस थाणी जवाबदारी म्हाणी है। ए, होची मत करो था। ओ दुख थाणो नी है, ओ दुख म्हाणो है। हाँ, वोट देवो जी की बात करो। हाँ, थे आपणे वोट फलाणा ने दीजो। वाह, वाह। अबे राव जी है जको अबे आवणा हरू जाए, क्यों गरज आई गी है। ए, बावली हवे। और सरपंच रा, अपणे एमएलए एमपी रा चुनाव है जाए। हमें। और पछे तो आपणे जाणे कोई। ए, जीतिया पछे। हाँ, जीतिया पछे कुण जाणे? भाई, भाई, 5 साल। हाँ, 5 साल वास्ते वे राजा है। वाह। और 5 साल वास्ते आपां जको बस बे गया लारे। ए, आगे जागा। हाँ, पाछो 5 साल इंतजार करनो पड़े। ए, वाह, वाह। तो राव जी, संसार रे मायने कवि लोग कियो है अब के सबऊं बड़ी चीज हुया करे आदमी रे गरज। हाँ। और गरज हुया करे बीऊं मोटी कोई वे कोई नहीं। तो अब ई टाइम अब बादशाह भी राजी हुया है। ए, घणे घणा। और देख न कियो बीरबल, देख कर कियो बादशाह। हमें। और ईरो जागतो जीतो उदाहरण मैं आपनो दे रियो हूँ, चारू है नी। हमें। ए थाने ठा है के बाडी आंगली में ती मुतनाल बंदा कोनी। गोरा गड़ा है। ए तो ऐसे को मारे माथे गुस्सो करे, रिसा बळे। हाँ। और आने आज गरज भी। अब। जण आज मने ऊंचा और अठे दरबार में लेर आया है। हाँ, पालकी बाण। और देखो मारो होको दुरादर लियो, मारी जूता दुरादर माथा माथे ऊंचिया। हाँ, दरी खाक में। हाँ, बाकी आने कह दूं नी के मारी आंगली माथे लो और बाबा बड की मूत दो। ए, नेड़ी गोड़े नी। हाँ, ए नेड़े एड़े कोई नहीं। जणा आज आने मारी गरज ही। अबे। जणा गरज वे जणा काई के दुश्मनी नहीं भाई केर बतलावे। हाँ, अबे बेला वे। हाँ, भाईयों काम नी चले जणा केवे भाई साहब, बड़े भैया। हाँ, मोटा भाई। हाँ, गुजराती में केवे मोटा भाई। वाह। तो दोस्तों, आ कहानी आपने केड़ीक लागी सा, लाइक, शेयर और कमेंट कर जरूर बताजो सा। धन्यवाद।